जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। कोरिया जिला म कुछ दिन पहिली मुख्यमंत्री भूपेश बघेल के हाथ ले 50 लाख के नवा सर्व सुविधा युक्त जिला अस्पताल के सौगात मिले हे। उहें, कुछ दिन बाद 6 मई के बैकुंठपुर जिला अस्पताल के एक वीडियो वायरल होइस, जेन ह एक बार फेर स्वास्थ्य सुविधा के पोल खोल के रख दिए हे। दरअसल, स्ट्रेचर म लेटा के एक मरीज ल डॉक्टर के घर ले जाए के वीडियो वायरल होवत हे। बताए जावत हे कि एक मरीज जिला अस्पताल बैकुंठपुर म 6 मई के बिहनिया इलाज बर आइस, फेर डॉक्टर नइ होए के कारण मरीज अउ ओकर परिजन बिहनिया ले लेके संझा तक इंतजार करत रहिन। आखिरकार मरीज के हालत ल देख अस्पताल के स्टाफ के कहे म अस्पताल ले करीब 300 मीटर के सफर करके मरीज ल स्ट्रेचर म लेटा के डॉक्टर के घर तक जाना पड़िस, लेकिन उहां भी ओकर उपचार नइ होइस। डॉक्टर ह ये कहत वापस भेज दिस के आप अस्पताल जावव, जेन डॉक्टर के ड्यूटी हे, ओ ह आके देखही। उहें, अस्पताल ले मरीज ल डॉक्टर के घर ले जाए के दौरान ओकर वीडियो बना के सोशल मीडिया म अपलोड करे गइस, जेन अब वायरल होवत हे। बता दन के मुख्यमंत्री बघेल सरगुजा संभाग के दौरा म हे। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव सरगुजा से हे। उहें, बैकुंठपुर के विधायक यानी कि दीदी जैसे जनप्रतिनिधि होए के बावजूद जेन प्रकार स्वास्थ्य विभाग के व्यवस्था के वीडियो वायरल होए हे, ओकर ले तरह-तरह के बात होए लगे हे।